Create by Sarthak studio Kota. वो मर गई। मरवा दुखता है तो तू तो तागारी उठा आटी। यार। तिमुइन। हाँ, ये मारा शिव देवता। पागल सारी मारेगी क्या? क्या हुआ? राम राम दोस्तों, मैं रजनीकांत प्रजापति डायरेक्टर सार्थक स्टूडियो, आप लोग जानो चाहिए सही। तो लेकर आए जो फिर से एक नई कॉमेडी नए अंदाज में। देखता रहो सार्थक स्टूडियो यूट्यूब चैनल। हंसता रहो, हंसाता रहो, खून बढ़ाता रहो। गणो गणो राम राम, जय श्री महाकाल। चुभती जलती गर्मी। बाप रे बाप, कितनी गर्मी हो रही छे। लाइट अलग मसाना में जा रही छे। ओ लाइट अलग ना आ ये तो रही। घणी खुशी की बात है, कोई तारा 80% बन गई को 42 डिग्री। आ भाया मिठाई खुआ दे मने। आ ना तो काई ठीक है, चल भाई मैं तार थोड़ी देर बाद बात करूँ तो तू। और ये विंता भाई, हाँ। मारा भाई का जरा 42 डिग्री बनी चा। 42 ही बनी? हाँ। ओ अतना गया अभी तक ता ये सूरज ही 50 बना रहे छे। हाँ कोई विंता भाई ता सही खरिया छे। कितनी गर्मी हो रही छे ना तो? खतरी गर्मी हो रही छे बारू। मार तो। अरे कूलर या वाना दे रिया। कूलर का लाइट ही ना आ रही। ये लाइट वाला मसाना में चल गया। ओ लाइट ही ना भेज। एक गर्मिया में मर चके लाइट वाला भी समझ में ना हो मने तो। पतो गई। अरे बाहर तो गर्मी घनी पड़ रही छे। वो तो करी छू। 50 के ऊपर जाता है तो जो ना हालत खराब हो जाओगी लोग बागा की यहाँ। हाँ मैं भी यही लाग रही हूँ। लोगा की गलती से ना तो काई फेडा ने काट रहा छे। वो अपने पड़ोस वाले ने भी तो वो फेड़ तो ना नीम को काट दियो। ओ ये मरेगा फिर बार 1-2 साल बाद में यहाँ कहीं पड़ेगी सारी गर्मी। हाँ। कूलर भी हवा ना देगा। आपने कहा जा आपने दिया तो टापरी। टापरी टापरी में क्या गर्मी ना लगेगी को। विंता भाई अपन तो एक काम करेंगे, अपन 10-12 पेड़ लगा देंगे अपना घर आई। पौधा लगाऊंगा छोटा छोटा। पेड़ लगावा, पौधा लगाओगा पेड़ दे जा बात तो। पौधा लगाऊंगा जब जाएगा तो पेड़ बनाएगा क्या? पेड़ ही लगाऊंगा था। हां, घणी गर्मी पर बाल जाओ। पटला कर रही छे दोनी की दोनी बटी बटी। जी जी गर्मी घणी लाग रही तो कोई। थाई तो खाली गर्मी का लावा और बेड बगला और काई न सूझता है और काम की ध्यान भी रेव छे न रेवा। अरे जी गर्मी तो देख तू। वो की ताई तो पटला ता माइल लारा चलो वहां खेत पर। काई लेबा? घूम बा। बाड़ो को ना अपनो खेत का पास। आज बाड़ो काई करेंगे? रेवड़ी पड़ी छे वहां। हां पड़ी छे मन तोल। पड़ी छे ना रेवड़ी। तोल छे मन। तो काई छे ट्रॉली खड़ी छे वहां खाद भर बा खान। मां काई करा जी मां? चलो खाद भरा छे रेवड़ी पास। असी गर्मी मां भरंगा। न तो कोई कोई गांव को आओगो कर। देखो ऐसा करो ता चल जाओ जीजी के लारा। यही ले दोनी चालो ता तो। मु तो नजारी धूप पड़ रही छे, वो तारो पड़ रही छे। जीजी 50 डिग्री सु कम चाल तापमान है, पर गर्मी ऐसी लाग रही मु तो न जाऊं। हाँ। और बाप रे 47 डिग्री जो बात 47 डिग्री। और घणा लोग तो मर रहा जी सही तावड़ा सही। मु मर जाऊं। था तो नंबर है, था तो नंबर है, था नंबर है। जीजी मु नजारे से गर्मी लाग रही जो कोई। तेरे तो मु चाल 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 रही, मु तो चाल रही, मु चाल रही, मैं चप्पल पहन रही। तू क्षण जाओगी रे। अरे मु भी जा रही थी जीजी, पर मु तो सुबह मंगा लेती ना तू ट्रॉली। मु तो जानकार संदे ते मंदरी बाटी से के जानकार रोतो प्रो को उठाई गिरो। अब ले रहा है तो तावड़ा में ले रहा सारी रात न सोया यार ग्रेड़ाम रोतो प्रो गंडकांग ने। चलो। न चाल रही, न चाल रही, मु तो चाल रही छो। चाल रही छो ना। अब ले रहा है तो ट्रॉली सुबह ले आतो ना। सुबह ले आतो जो तारा बाप दूसरी जगह गयो छो। दूसरी जगह गयो छो। गार पटक बा मोन्यो। अब जा रहा हूँ, अब चलो छोरा भी तावड़ा मर रहा को बापड़ा मार चलो। ऐसे चलो ये तो बस बाटी बाटी पटला कर ला। छोरो छोरो कर लगे छोरा की तो काहे कोई हाँ। कदर। आओ ना कोई जीजी। ना तो शायद गांव में जीव छे पाव छे बापड़ा मारा छोरा ही खाती रहेगी दिन भर आका दिन तड़ तड़ है ना। तावड़ा में पटका। हाँ। अरे यार अभी क्यों यार फिर हाल ताई नहीं वो खटी की कत्तिक देर में आओगी यार, यहाँ गर्मी लग लाग रही छे। बाहर बहुत धूप है, तुम काली हो जाओगी बाबू। तू पड़ रही जैसी वर से जाने ये श्याम सुती रहे बाप या। अरे जल्दी आ जाए भी करो ना बाबू। अरे खटाई को ना घर से बाहर ना पटला कर रही थी ये। घर से बाहर में कत्ती देर होगी यहाँ खड़ा रहता। तो सुबह आ जा ना तू। सुबह आ जाए तो और जगह नहीं गयो को मुँह। ठंडाई में ले आता है ट्रैक्टर ने। ठंडाई में ले आता। बाप रे मारो छोरा ठंडाई देखे न गर्मी देखे न खाई न कूलर देखे न एसी देख खाए भी नहीं देख बाप रो तावड़ा में मारो छोरा ट्रैक्टर चलाता। अरे जाई शर्म नो शर्म शर्म ना हो ये। तुम अभी तो तावड़ा में आ जा अभी पटक बा। हाँ तो चलो वहाँ बरो उगता है। तावड़ा में आई चलो बरो जाएगी सिख बरो बरो वहाँ कहीं। जा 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 मार धूप के लड़की मुझे आई। खड़ी मत रह, खड़ी मत रह, पटला करा ले यार तो। बाबू। बड़ा गंगान उठाओ यार ना। थोड़ा का काम ले। और बारह कितनी सारी थी जीजी? और बारह कितनी सारी थी, दो ट्रॉली पटकना थी खाली खात। चल बेगसी। मने पर बेगो सोक तगारी। जीजी, और यो तू भी पावडर आइडिया। दटी। वो तगारी तो बड़ी थकी रही है। ला। तातली, यो तारी नाय को पावडर ले रहा है वो ले रहा हूँ दूसरो। यो रे यो। लाभ मत यो, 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 यो। बेटी दा जीजी ला। ना, ना, मु बरू हूँ इसु तो। हाँ, पे तू मु बर बरू हूँ, हूँ। देख लूँ। मु बरू हूँ। हाँ, मु देख लूँ। घणो ज्यादा छे तो। बर तू ही तो करी जे मुंह पर बर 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 दादा दादा या पटालो और खड़े जे बाप। ठीक है यहाँ तो सीधी रोटियां मचीकड़ा पटक दो यहाँ का आग सीधा खुआ दू ये तो सीधा। दीदी कम तो करो कोई और कम कर दूंगी फावड़ा के दे रहा की नहीं तो कने यो तो सो बिन तू रागो बांस न बातेगी बांस नहीं माथा पर रख माथा रख रही तो रख रही देख माथा पर रख जल्दी जल्दी पटक। हां बेगी बेग पटक। हां एक ट्रॉली और बरंगाल तो हाथ पग टूट गया तारा हाथ पग तो रसना मंगाऊं तारा काम कर जा मंगा लो दीदी फिर कम तो कर काय कम कर मरगी का तसांग गाड़ी ले पकड़े तो बरो कोई कम तो थार चंजो रुक तू ले लेट जा तू कमी बढ़ जागो पर बिक्सी नहीं कर रख इन माथा पर रखन माथा पे लो भैया तगारिया या कर रही थी खाली मन तो पर दी पड़या विंता भाई तस काम भी न होगा। मामी जी हां यो काय कर रहे था ताई न देख रहो काय कर रहा तारी का आगे फूट रही जगह काजू कतली बना रे जा खा ले। अरे वो खींची जो कर लियो था ना खींची जो कर लियो का हां ताई खींची था ना वो जिधर न खींची का है जुमा थागन न मोसालो करबागी हां जिधन तांग ताई न खींची का भाई तागो जो कर लो। हां हां तो कल्ला फिर मां के जो होगी हां जो कर लो या खाई ले भाई पाचोर फिर my मत कीजियो कि भाई मां की छोरा छोरा के यो हो गयो मां छुरछुरा काय होगो वो तो दिखी जाओगी काय होगो खाई नो मार छुरछुरा तो बाल विवाह को न होवा न हो ना फिर देख लीजिए था कैसा हां देख लेंगा जा जवाब दे दे तो सीधा नहीं आज खाई ले भाई। हां ठीक है चल देख लेंगा। अरे काली घटेगा तू काय करोगो? अरे वो तो मु कर लूं काय भी देख जो था बार काय भी कर लोगो ये तो तासु फली नो या काय भी रबड़ काय करेगा। अरे वो तो सब हो जाओगे तू देख जे जा बारी तगारी दे रहा दिख जाओगी देख जो था काय होगो काली घटेगा भाग जा यहाँ से। अरे वो तो सब दिखी जाओगी देख जो मु काय करू छु फिर भाग जा हां जारी काम भी काय करेगा ये काम भी करेगा ये करेगा तासे बरा जाय रहेगा यहाँ का कसर पड़ रही है मोसाड़ा की ये काय छोको मोसाड़ो फरा दियो लजी जी। हां अपन काम करे ये तो करे। हां हां तो का दादा अरे राम बहुत बारी जी दीदी उठा काय बारी उठारी ने उठारी उठा ले दांत ली देख शर्म दे दीदी मंगा जा बाकी में सारी तो बर्बाद हो ना बाकी में दूंगा तो यहां दाल खा जाएगी। हां हां खारी या तगारी ऊंची नो आ रही किता तो वो मर गई इकता उठावने गाड़ी चक्कर आ रहे दीदी। अरे काय हो तो काय दोनी मरेगी नहीं उठ उठ दांत ओए उठे उठा ना उठे ले जीजी क्या घी से करने ले चल आ जा यहां से जरा सी गर्मी बर्दाश्त न हो यहां से जीजी क्या ले जाऊं कैसे? अरे वो गोदी में लाला गोदी में पार्टी से क्या? अरे जीजी ये तो बेहोश होगी। हाँ तो रुक जाएगी दवाई ला रही तुम ले ला फटाफट। हाँ ले। नो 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 हाँ मो इना मो कोमल ना विनीता न करू छू। ए विनीता विनीता आ गयो ओस देखा बिनता बेहोश होगी इतना उठा बाद। हाँ उठा उठा। नो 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 आ गयो ओस जरा सा तावड़ो बर्दाश्त न हो रियो कायो दांत ले काहे रे होश आ गयो ले चल कहना ले चल चल उठा भाई उठा ना जो टांग अरे पड़काए नहीं अरे उठा ना उठा ना चल ना ले चल ना पटेल करना ही ना उठे। हां तुझे मार दो पेट खराब हो गयो तो काय अरे चलो ना गन्ने। अरे यहाँ कपड़ा बरा की का तू यहाँ बांध लगेंगे यहाँ ना कपड़ा ना गागरे ना जीजी मैं क्या गलती जा मां पेट दुख चल मोने गोदी में तो ले चल खड़ जाओगी ना तो यहीं। अरे राबा देख तो आए अंदर। हां तो मैं तो मारी छोरी मारी गोदी में ले जाऊं। हां बेटा मुले चल बेटा चपला खोल दांत नहीं आए खोल बात तो सही है। बात यहाँ खड़ी रही दो मिनट बचा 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 खड़ी रही अरे पड़ी थी। अरे ला ला बच्चा बच्चा दोने शाम बच्चा अरे गाड़ी से लपट रहा ल पटक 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 ले इतना भी पटक हटिया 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 काय हो गयो पड़ जाओ ना पड़ जाओ ना पड़ जाओ ना। अरे जीजी हां यो काय करे काय हो गयो दांत ली मारे काय गलती तुझी मारी काय गलती छे? अरे काय हो रे तारे मारे पर पेट दुख रे। अरे बैल बुला के बैठ नीचे यहां बैठ जा नीचे। और मैं कहां बैठ जाऊं तुम आप कटू जा रहे कहां पटकी थोड़ी घड़ी देर कहां पटकी टाइम चक्कर। आ रहा है। तार तो नारियल चट्टी। हे भगवान। चक्कर लागी चक्कर यासु तो चला गर्मी बर्दाश्त नहीं। अरे का काय हो गयो जीजी? उंदी पटक। अरे वो अरे जीजी कन्या अरे काफ लाग दीसड़ा ना डॉक्टर कर ले चल बोतल चढ़ेगी बोतल। अरे जीजी चक्कर लागी का। अरे जीजी काई ये चक्कर उतारन तू मारी उतारी दिशा तो जब कांदो ले रहा और काई ना तो फांसी ले रहा। अरे जीजी कांदा थोड़ी उतारी तने आपको की फांसी ले रहा। अरे तो 5 से उतारे जगह। हां वो सोई उतरा से चौकन्या तने तो मारा टॉवल से उतारी जी कपड़ा खोल। अरे आज तो गीलो कर ले रहा ना तो चल जाओ वो कांदा वांदा ले रहा। मु गीलो कर टॉवल ले आऊं जू इकी तो उतार चक्कर पे देखा उतार एक बार तो देखा कांदा आपको पड़ी जगह देख ला अपना कौन तू तो कौन में तो कोई टॉवल ही ले आऊं देख कर तो आज 2 मिनट तारा बाप को काई पकड़ जाऊं। मारा बाप को तो काई न जा रे मु तो टॉवल ले आऊं ने। जीजी चक्कर आ रहा। चक्कर आ रहा है। हां जीजी तासु तो घर में बर्दाश्त न हो ना थोड़ा सा चीज हो तावड़ो। अरे जीजी मु यो ले आ गीलो कर ला ला उतार बात चक्कर लसीदी करी ना ले ते तो पकड़ रुक जा पकड़ रही तो रुक जा। यो काई चला रे चक्कर ना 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 बस बस हां सीधा करेगा। ला जीजी ला तार सीधा कर रही तो हाल ना पकड़। हां पकड़ रही रुक जा। No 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 यूं कर लंबा कर सीधा करा तानी आने या में भट सीधा रखाना ने वही गर्दन भी सीधी कर रहा। ला जीजी जीजी टोपी रख। हां चक्कर कटिस कटेगी पका के आड़ी सु पका के आड़ी सु। हां आखड़ बाद मुंह चक्कर के दूंगी चप्पल में। ये आता तो सा ये का साइड कर। हां यूं यूं बस। हां यूं ले पकड़ सावधान 20 ग्राम पकड़ पकड़। आज दिन तो सेट डाला रखा ठंडा आ रही छ। हां ठंडा आ रही छ घणी ठंडा आ रही छ। हां ले पकड़ी ना ले रुक जा बराबर हाथ बेड़ा करी हाथ बेड़ा कर चप्पा ले। हां जीजी। हां कड़ी न कड़ी चक्कर टी शर्ट क्या उतार बाद चप्पल की दे लूंगा। हां जुड़ूं बेंग करी सही छे तारा भाई जुड़ रात चारे खाने का तो उतरी तो होगी थोड़ी घनी तो देख मोने देख जीजी ना कटी ग। हां देख दे ना बाहर खड़ेगी देख मोनिया। हां 10 चक्कर खड़ियाई पालना 10 10 10 चक्कर खड़गी गई जीजी चक्कर। हां खड़गी 10 10 जीजी बाटी से क्या वहां से चक्कर तो यहां उतरी छे ना यहां दाना यहां उतरी जगह मन काम नहीं का तू करम खोल ला। अरे जीजी तने तो की चक्कर का दे चक्कर का तो जो या थारी मायरानी चक्कर को पानी नती पे उती खड़े जो पानी का भी कोई लागत है जीजी कैसे एक बात कर तू भी पानी का थोड़ी लागत तार तो थोबड़ तोड़ दू तारे तो चाली का बोतला बोतला भी चढ़ाऊंगा डॉक्टर का ले चाली ना। अरे जीजा सीधा फेरी में वहां बोतला चढ़ाओ एक तो भी काई पागली हो रही जगह। अरे खरे वो ये कन बागी छे छेर बाल ताई फाची नहीं हुआ तो। अरे जीजी एक ताई डॉक्टर का लेट जाऊंगा पे दूसरी का फाचा दफेरी में पे लेट जाऊंगा। अरे तो वो तो फाची नहीं की जद की मैं जावा देखा उसकी चक्कर खटी खड़ रही। हां देख रहा कहां पड़ी जवा मैं जावा दे चक्कर एक कटेगी की। हां जा जा ये मैं ले चलूंगा डॉक्टर का पे। देख ली उन्हें बड़ा मुंडा करना। अरे वो तो करम ठोक हो रे जा बाटी से क्यों करम खोल लो ला आजा। हे प्रभु हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। काय करू गं? अरे मेरा पाँव सुन्न पड़ गया रे। मैं कितनी देर बैठे रहूं? अरे भाई रोटी वाले अरे मार मार मुझे पेट दुख रहा है भगवान काय करते No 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 no. अरे खड्डे ने बारे ये मैं मर गई का खड्डे ने बारे। आज तक ना जी के तने कल। नहीं बाहर चल के मैं मार तो पाँव ही सुन पड़ गया वहाँ बेटा बेटा। अतनो कतनो खाली जो तू आलता है गिरी छ। आई नरी जोर लगा रही फिर भी मारे आई नरी पानी पानी आ रही तो मारो तो। और ये एक तो मुंडा में से पानी काट रही छ और तू भी पानी पानी काट रही छ ताक दुनिया को काई क्यों लगा रहे तो आदमी मर गई। मर गई? चाल अब उठी। मार पैर मार तो पेट दूर बाबा। मत तो मत जा मत जा मत जा। अरे यार यहाँ को वो काई क्यों दुनिया गई बटे आई ना अब तो अब शांत जा। हाँ बटे आई ना अब चाल है बुटी असे चालू का तो 2 बजे। हाँ 2 पैर मार दो पाँव सुन बढ़िया। चाल हटी। हाँ पेट पाजा तू। अरे यार अरे आया कब तक जाती हूँ तो पाजी। No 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 no. कपड़ा ही बांध की का। मैं मर गई आज तो। मर गई? हाँ 2 ये। साबन से तो 2। हमारी हालत खराब होगी सही में। चाल वहाँ उतना डांट के लेट जा रहा है तई लेट चलना। हम तो गाय भी ना सोच रहा हूँ पकड़ तो लेट चालो कोई। चाल अब। थोड़ी कहीं देर बाहर आते हो वो तो ना आते हो वो चल ना चल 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 अरे जीजी देर काय करेगी या आटी तो मुंडा में पानी काट रही छे या पूरी लेटरिंग बांट दी नी ना दुनिया के मोटर लाग गया हमारा घर आमो तो डॉक्टर का ले चला काय करा पूरी लेटरिंग बांट दिया ना इका टट्टिया लाग रही छे ना। हाँ तो आरएस ले आ तो इका कान और एक अंबरदार किसी से भी ले आज छोटी सी गाँव से लाल कलर की। अरे जीजी एक ही ब्रांड पिला देने या तो आरएस ही पिला दे या अमृतदार ही पिला दे निकते। अरे वो आरएस ना वो आरएस। हाँ जो आरएस तो श्याम की काम आओ मारे एक पेगी न चले इसु तो पर मैं तो का टट्टिया मुझसे बंद होगी वो आरएस टट्टिया तो पहले ला रही थी उल्टे और करेगी। ये अंबर भी ले आजे अंबर। हाँ अंबर। अरे अंबर पोवाई। अरे जीजी ये तो लाल जड़ तो गाँव से अंबर कब सुखा वाला है किरे अंबर कब सुखा वाला है अंबर नरा अंबर अंबर दारा। हाँ तो यूं कहना अमृतदारा अमृतदारा ले आजे। हाँ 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 बेगोसोक ले राजे अर्चना जो मोटी जायो छे ना। हाँ तो मळ्या का दाज कोने को जाने छे। हाँ जुआ का छोरा ने भी ले आजे बुलार उठ गाड़ी से। दाजी की तो छुट्टी होगी। हाँ दाज तो पूछ क्या हो तो हाँ छोरा ने ले आ छोरा ले आजे ठीक है ना और थोड़ा सो बेगो आजे यानी शाम की लेट चलेगा डॉक्टर का। आओ आओ है ना आओ ग्लूकोज की बोतल चढ़ाऊंगा यहाँ का ठीक है बेगो आजे सही जीजी जा रही हूँ मार पेट दुख रहा है आ जा चाट मार पेट सुनीता तो चक्कर आ रहे थे चक्कर आ रहा है यो भी सूखी गयो चा असी तपरी चक्कर की मारे लगा आग। अच्छा बेटा धीरे धीरे चल। हाँ धीरे धीरे चल। खरी तो यहाँ एकली सोर आराम कर रही छे। जान का कर रही हूँ मार पेट दुख रहे थे बेजो भी दुख रहे थे। ला दे बेटा तू मोटी सरल थोड़ी सी छोरी ना भी लेट बात है। बेटा मारो तो पेट दुख रहे थे जीजी। मारो तो पेट दुख रहे थे जीजी। आराम को रही छे छोका मजा को। दीदी चक्कर आ रहा है तुम्हें। ए तो सड़ा हुआ तो तू बार-बार ये हां दुनिया की एक लड़ाई लागनी जी जकर भी। दीदी वो तो खरी थी वो आके जना मुंडा मत लागो मैं तर फूक जाऊंगा यहाँ। हां जादू टोना भी जानो तो रात मसाला में पटकता परच। हां ये बात तो सही कह रही छे तू जो बात शाम की दखल आवत है डॉक्टर कर है ना जीजी का कर दोगे तो मैं मर जाऊंगा तो। हां न काई भी नो बार अपन बढ़िया जानते हैं न बुला रहे छे अपन तो मुंडा लागे छे दे दो आदमी सब फरी बैठो आकी की जीवन न मानिया जीजी के बीच में गुसाड़ रखा कर पापी सन। अरे तो था का आगे पाछे छोरे छापरा न होगा का आजा भाई आजा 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 आगे का थोड़ा बेग आया रे था। हां बोट भाई बोट बोटो जी बोटो भाई जागो मांगे ये चना जो वो खाद की ट्रोले भरा लीजिए ना। जो काय नाव जो भाई बेहोश हो गई है। देखा दगा तो तारो। अरे यहाँ का तो चक्कर लाग रही है। चक्कर? हाँ देखो तारे चक्कर लाग रही है। इका भी चक्कर ही है। चक्कर ही है। हाँ तो भी को काय का इलाज काय का इलाज तो को चक्कर को। हाँ इलाज तो छे इलाज छे। मारी बात सुनो, मैं की दवाई दी छू। हां हां ये चक्कर की बड़े ऐसी दवाई दो जो हां चक्कर उतर जाओ दुनिया की मार मुंह का तो एक तो कतई छे रे लाग गयो। दो दवाई दे जाओ रागी मेट जाओ। हां बढ़िया रागी मेट दो कतई। या कांदा सु काय करे छे? खाना दीदी खाना दीदी खाना छे। ये सु काय होगो कांदा सु यार कैसे आगो बगाड़ लगावा कई आपको। अरे थाने नसुड़ी कर काय पीले बुखार न रह कर। हां जर्मन न बांध कर काय पीले बुखार जो माळा बनाऊ छे। हां मु सु पीले उतर जाऊ छे। हां जैसे कांदा बांध कांदा या दुनिया का। हां जो धीरा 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 उतरेगी जक्कर जक्कर। हां जक्कर गला बांध आई उतर जाओगी कर। आओ कंट्रोल हो जाओगी। हां हां ले पकड़ कांदो पकड़ हो तो जाओगी नहीं सही। आओ परमानेंट परमानेंट कम हो जाओगी। हां और काय इलाज छे? घर में टप वप छे को ना बड़ा टप गोल गोल टब। हां मां घर में तो टब तो कोई ना कोई डोल। हां डोल भी कोई ना मां कोई ना ड्रम भी कोई ना। ये ड्रम में छे ना। हां पानी पर। हां यहाँ तक 2-3 घंटा ताई छे ना। हां उमा डुबचा लगा जो पठान जूंगा उमा पठान ना ड्रम में पानी पर। हां जो उसको काय होगो उसे यहाँ की छे ना जक्कर कम हो जाओगी और खत्म ही हो जाओगी कतई। अच्छा ये पड़ती हो जो पानी चूस जाओगे या कि गर्मी। हां पूरा पसीनो सब मारा तो ना तो ड्रम नहीं टप अब काय करा मां मारी बात सुनो। हां आसपास का एरिया में फार्म हाउस छे कोन? काय को फार्म हाउस है? वही स्विमिंग पूल को ना भागो। खर भाई यार तू ये बात बता मी शिव पुल को करोगो काई? हां अरे कुंवर जी ने छे ना। हां कुंड में नाव छे। हां तो यूं डाकने भूत छूट जाओ छे। कुंड में ना था डाकने भूत छूट जाओ तो छूट तो खर भाई हमारी बात सुन तू। हां यहाँ को कोई डाकने भूत थोड़ी लाग रयो छे जो वो छुड़ाओ तो मुन्नो आ रे स्विमिंग पूल में। और मु तो या सोच रही थी भाई ज्यादा दूर न कना होता है यहाँ स्विमिंग पूल में नहा लूं जय छूट जाओगी पूरी यहाँ की। खर मोने मार तो जान पहचान का छे कोन स्विमिंग पूल वाला छूट तो जाओगी स्विमिंग पूल में। हां अरे जीजी हमारी बात सुन। हां वो रघुवीर जी भाई साहब कोने का रायपुर वाला। हां अरे हां वहां को फार्म हाउस छे इधर। वो नवीन फार्म हाउस का नाम सु कैसे रोड पर छे? अरे यो रायपुर वाला रोड पर कोने के यार जीजी इमानुएल स्कूल छे ना। हां सीधी गली में छे ना नवीन फार्म हाउस छे। हां एक नंबर फार्म हाउस छे स्विमिंग पूल छे गार्डन भी छे बढ़िया वहां वहां ले आवा है तो। हां हां पैसा वैसा लगा दे। अरे जीजी और से तो पैसा ले जा हमारा तो भाई साहब छे वो जुम्मा से तो ले लिया होगा। क्या फोन लगा पूछ दे का। हां काई केव छे का। हां फोन लगा पूछ मैं लगा बहुत अच्छा नहीं रे। हां हेलो भाई साहब। हां वो आपनो फार्म हाउस बाणू फ्री छे ना? फ्री है स्विमिंग पूल पर है ना? हां बरे ठीक चाल जुमू। हां भाई ठीक काले मना रेडी आ राजे। आओ आओ भाई आओ आओ ये ले जिनी किताब लेके मना। अरे हां बढ़िया मने आपड़ी तो डुबके आई तो खुआणी जी आई। चला फिर अपन। हां चला चला चल पहला चल। हां चल तू तो जावन करना तू खाना हो स्विमिंग पूल। हां चल नहीं आएगा तू तो चल चल। मेरो बलमा बड़ो सियाणो ठंडो कोको कोलो ल्यायो। बढ़िया है ना स्विमिंग पूल? हां ये स्विमिंग पूल। हां बाबा अपना तो पैसा भी नहीं लाग रहा। चल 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 रे चल चल बेटा चल। चल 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 अरे चपला नीचे खोल दीजो। हां ऊपर न चढ़ जो चपला उपला न ले। आजा अरे रुक जा डॉग विनती कर ले बाद में ना। नो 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 अटी अटी चढ़ जा ना ना यहां बटा पहले यहां बटा मन डॉग दे ले बाद जीजी मैं भी देवा डॉग दे ले बैठ जा। अरे काय का डॉग दे रहे यार ए मारा स्विमिंग पूल देवता मार छोरे की सारा एक जकर उतार दीजो या कि दोनिया की जकर उतार दो बढ़िया। तार रसोई करा दूंगा। भाई साहब ने भी बहुत बहुत धन्यवाद जो स्विमिंग पूल देवता बना दिया। देखा नीर तो ठंडो और बारे यार तो जकर तगड़ी बेगी उतर जाएगी। मोनिया बेगो सब डूब क्या लगवा। हां मु यही बैठी छु बेटा। जी। कर माता शिव। पहले बिंदा बाई में पहले आजा, आजा, आजा। मैं डूब जाऊं। अरे मत ना मत ना। हम ना आऊं। ना तो चल। रुको रुको रुको। मारी बात सुन। यूं नहीं कूची 1 2 3। अरे बाटी से कहती धक्को दे भाई कीची ना। अरे जीजी धक्को सब डूब के लगवा बिंदा बाई भी तो होगा। बिंदा बाई भी तो होगा। जा जा बिंदा बाई भी तो होगा। जा ये तो मछली की नहीं। अरे जी थोड़ी ना बाकी खींच बाहर ना गावनी का। 1 हां 2 3 हां 4 4 5 6 7 7 होगी बा पूरी। हाँ जी जी। काट अभी को नंबर से। अरे जीजी my लुगाई नीचे लगी। अरे खाट बाहर काट यार। हां वो की 7 7 होगी। खड़े खड़े मार भाई कोशिश कर रही चाहिए। अरे मार न मारता एक जगह। ला बाहर खड़े बाहर खड़े चल। कहां कहां रह बाहर खड़े। अरे पाइप पकड़ा दे पाइप पकड़ा दे ना। अंदर ही पकड़ा दे अंदर ही अंदर ही अंदर ही। अरे यार तई नको आंगुक बेर। तो आगे बुलाओ बुलाओ आ जाओ। पी टाइम या वो टाइम वहां या तो वो पकड़ा दे या वो डंडो पकड़ाई हो। मारी बात सुन इतना पकड़ ले डूब जाओगी तुम ना तो। दोनों आता तू पकड़ाया ही ना। हां हां वो ले जा ये दांत खींच ले जा उन्हें पकड़ाया। जी जी ए मारा स्विमिंग पूल देवता बाबड़ी मारी बिनीता आ रही छे नी की जकर उतर जाजो भाई। आ जाओ रुक जाओ ना। रुक जा। अरे रुक तो जा। ले हां अरे तू आजा नहीं रुक जा 1 2 3। अरे दीदी डूब मारी किसी का पकड़ा ना। अरे कोमल तार तो आजो ना आराम। आज दीदी मार तारा हम आगे। आ छोरा यार मोन्या मन गांव लगा तुम मत का डुबके तारी माई को आऊं। ठीक है जीजी मुख खिला रही थी नीचे डुबची। हां 1 2 3 अरे सात आसु को ना बाटी से क्या चोरी ने काय मार बाकी दार मेल जगता ना। हट जा बेटा। हां 4 अरे चोरी 7 निकाले 1 7 होगी। अरे अब तो होगी डूब क्या पूरी अब तो खड़ा बाहर ना। स्विमिंग पूल देवता नाराज हो जाओगा। अरे चक्कर उतर गया होगी ना अब तो था कि बाटी से क्या हो। अरे खाई की चक्कर माँ का चक्कर ही कब लागी जो उतरेगी माँ तो ना बकान आई जा यो प्लान तो मैंने सुबह बना ली जो। जब बाटी से क्या हुआ था कि मायरा तो ट्रॉली खाद की तो आती भरी जा। अरे ऐसी गर्मी में काम न छोड़ता यहाँ है जी बुरा काम का पानी खान पे। अरे बना काम को जगह देख कांच की ना जी शकल दिख रही है शकल दिख रही है 1 नंबर। चलो रुक जाओ बाटी से क्या होता है ना पर मुसलमान मालूम है तो है ना पर सही बात है भी काई करे गर्मी इतनी तगड़ी पड़ रही है टेम्परेचर तो 50-55 हो रहो जी ये स्विमिंग पूल में ना बनाओ तो काई करेगा बापड़ा। बात तो सही है। स्विमिंग पूल में तो नाणो ही छाव छे। हां और थाई भी नाणो हो ना तो ये नमीन पाव माउस छे ना जा स्विमिंग पूल बने हो चल कांच की नहीं पानी से कांच की नहीं मुंडो देख लो थाने में नाणो हो ना तो नमीन फार्म हाउस पाओ। सही बात है। हाँ एकदम। रघुवीर जी भाई साहब को फार्म हाउस था हार तो देखो एक बार। हाँ। मजो करेगा मजो आनंद आ जाओगे गार्डन भी गार्डन भी। और मो यही देखो जो अपना टाउन। हाँ आजा जीजी आजा जीजी जीजी पानी बारह मत काट दीजिए। अरे जीजी पानी बारह मत काट दीजिए। सूरज ने 46 48 बना रहे हो कतनी कर अगन तने खींच भाई 5 किलो की ले आऊं कैसे मामी जी मुंह ले आयो तू 5 किलो की। हां ठीक है चल देख लेंगा। नक्का काले गटेगा वो मर गई। मार बाजू काय तो तू तो तागारी उठा आटी। यार ले जीजी ते घी चेक करने लिए चल आजा। हां वो सही। अरे भाई तारी तारी उल्टे कर जीजी चक्कर लागे चक्कर लोग के बदल लाग देओ कन्या। बड़ा मुंडा का दूसरे बर्दाश्त ना हो थोड़ी सी गर्मी भी। ले जीजी उतार। हाँ ये मारा शिव देवता। पागल हाल मारेगी क्या? क्या हुआ? इसे क्या चोरी ने काय मार मार के दाल मेल जगता ना। हटिया जा बेटा। हाँ हटिया जा तू, हटिया जा तू जाओगी जा जाओगी भाई साहब आ रहे हैं तो अब तो खड़ा बड़ा अब तो उतर गया आगे जा। अरे जीजी तू भी आ जा। हां जीजी मजा आ रहा है।